तुम आ गए पागली तो नूर आ गया है वो वाली। आप फोटो भी खींचो। ओ वीडियो आज पागली खींचे पागली ले पागली छोटो पागले तो उसको खाने का टाइम हो বেশি কই না এক্ষুনি কাটতে শুরু করবে এইটা কিরম লাগছে কই আরেকটা কই এই তো আরেকটা কই ও পাগলি রে পাগলির মুখে ভাত দেখিয়ে দেখে ভিডিও করছি ইউটিউবার আমি ইউটিউবার দেখে वाह हेवी लगे कोई कोई देखते अच्छे ना सबाई के एकसंगे आज एक खुशी दिन कोथा गेल पागली चलो आज तो भात खावे काल के वाट खावे काल के वाट